सारे मजाक देखण आळ्यां नै म्हारी राम राम। बेबे, गामां के मजाक। सुणा दे, सुण के। सुणाऊं बेबे। बेटी कद आओगी? बेटी देख, तड़कै आंदी होगी। करया था फोन? ना, फोन तो कोनी करया। जमा नहीं करती के रा? 3 दिन का टाइम बतावै थी, तड़कै चौथा दिन है, तड़कै तो आवेगी। अच्छा। आणा तो आज था। बेबे, कोई चीज देखणी रह गई होगी। सही दस। देख के आऊं सारा सब। घरां डिगर गई होगी, नाटै तो थी। अच्छा। तड़कै आ जाएगी। जी, हाँ, ले लो जिंदगी का। ले लो। तो सुणाऊं बेबे एक? सुणा दे। एक बेबे, एक छोरा अर एक छोरी। अच्छा। दो बाळक। दो बाळक तो बेबे, छोरा पढ़ण बैठा दिया। हाँ। बहुत बढ़िया स्कूल में बैठा दिया बेबे। पूरी महंगी फीस लाकर। तो वे हमने न्यू सोच ली, अक हमने तो सारी उम्र टोटरे पीटे सैं। हाँ। छोरे नै तो इसे पढ़ावांगे, अक भाई कामयाब हो जा, अर भाई म्हारे ढाळ दुख ना पावै। उनकै इसा ए था किल्ला अधवाड़ा, वो भी बेच दिया छोरे की पढ़ाई। अच्छा। हाँ, इतना पढ़ा दिया। फिर वे छोरा भी इसा लायक, मन्नै कुछ सारा ए गाम न्यू दुहा दे, यो छोरा लागणा चाहिए। हाँ। बहुत गरीब छोरा सै, अच्छा। बहुत गरीब छोरा सै। तो वे मालिक की दया तै वो इसा अच्छा पढ़ के नै और अच्छी बढ़िया नौकरी थी। लाग गया। हाँ, लाग गया। तो वे सारा गाम नै खुशी मनाई। ओहो, बहुत बढ़िया, वो बहुत कामिल छोरा था, लाग गया। तो वे लाग गया पाछे। अर फिर वे उसके माँ बापां तो खुशी होणी ए थी। हाँ। अक भाई जो चाहवैं थे, वाए बण गई। फिर लाग्या नै हो गए ना, जब हो गए 2-3 साल, फिर न्यू बोले, "हाँ बेटा, एक बात कहवां?" बोले, "हाँ माँ, कह।" बोले, "इब तो म्हारा इसा जी करै सै, जणू तू ब्याह करा दे।" न्यू बोले, "ए माँ, रहण दे नै इब, इब देख बेबे नै पढ़ावांगे, अर इब न्यू मान ले, अपणा खर्चा भी पूरा ना होया सै इब तो, सब किमे कितना ला रख्या तमनै, बड़ा आपां नै आ लेण दे सांस सा।" न्यू बोले, "ए बेटा, आ ए जागा सांस न्यू ए।" बोले, "करवा ले ब्याह तो।" न्यू बोले, "ठीक सै माँ, ब्याह तो करवा ल्यूंगा, फिर मेरी एक शर्त सै।" बोले, "बता बेटा।" वो भी न्यू बोले, "इतनी गरीब ल्यूंगा, हाँ। जो तन में सूट पहरी है ना, वो पहर के आ।" अच्छा। हाँ। हाँ। तो बेबे, वाए बात सै, परण्या कै तो सांप सा लड़ गया। हाँ। हैं? बड़ा बुढ़िया लालच। ये तो सब समझ रहे हैं। ये बेबे, पहले माँ करते बने धमकी लाल ए, ये छोरा का गल हो रही सै। हाँ। ये हाँ। ना पता समझ जो कर रहे हैं, गाड़ी मांग कर रहे हैं। हाँ, हाँ, गाड़ी भी मांगे सै। हाँ, फिर सही कह दादी। उनने बेबे, जब तो वो बोले नी, उनने बोले, "ठीक सै बेटा, बतावांगे।" अच्छा। तो बेबे, बूढ़ा बूढ़ी कानी देखै, बूढ़ी बूढ़ा कानी देखै। बस सदमे में आ गया। सदमे में आ गया। हाँ। फिर वो न्यारे बैठ के नै, हाँ। अर बतलाए। न्यू बोले, "छोरा कहवै तो बात ठीक सै। अच्छा। आपां नै ए बुरा लागै सै। हैं, कोई गरीब घर की आ जाएगी ना, तो अपनी सेवा कर देगी। हाँ। हैं, और जो कोई ठाडे घर की आवेगी, तो आ धन का घमंड दिखावेगी।" हाँ। बोले, "आ बात तो सच्ची है कहवै सै।" तो वे आएगी उनका भी समझ में। तो अगले दिन न्यू बोले, "बेटा उरै आ।" बोले, "हाँ, आ गया बेबे।" न्यू बोले, "सही सै बेटा, कोई गरीब घर की आओगी तो उससे का लेंगे।" अच्छा। बोले, "आगी माँ समझ में?" बोले, "हाँ, आगी बेटा।" हाँ। तो वे एक पड़ोस में था, वो न्यू बोले, "अरे, इब तो ले लो रिश्ता।" हाँ। बोले, "भाई, रिश्ता तो लेंगे, फिर इसा का लेंगे भाई, म्हारा कत्ती सिर्फ एक सूट जो तन में घाल रही, वो पहर। वो पहर। हाँ, और नहीं हम कुछ भी ल्यां।" न्यू बोला, "भाई, मेरे साला का रिश्तेदारी में पड़े सै।" अच्छा। और जम्मा गरीब सै, उसका बाप रह्या मरे, और माँ बेटा सै और एक बेटी सै, अच्छा। तीन माणस। हाँ। बोले, "कति गरीब सै।" बोले, "ठीक सै, तो भाई बता दे।" तो वे उन ताई बता दिया। बोले, "हाँ, न्यू न्यू लड़का लाग रह्या सै, अर थारी," बोले, "ना म्हारा कड़े ली थे वे।" हाँ, वो बेचारे हाँ, वो न्यू डर गई। काम इतने गरीब। हाँ, फिर न्यू बोले, "ना लेवांगे भाई, इसी एक आ लेंगे।" बोले, "ठीक सै।" तो वे उनका हो गया रिश्ता, रिश्ता हो गया, ब्याह हो गया। हाँ। ब्याह हो गया तो बेबे, वा माँ नै, मान ले, जब तो किमे बोली कोनी। अच्छा। और फिर वा ब्याहली आई ना, बेबे, उसनै तो मान ले अच्छी तनख्वाह दिखी छोरे की। हाँ। और न्यू मान ले 2 महीने, 3 महीने तो वा किमे बोली कोनी। और फिर लागी उन बूढ़ा बुढ़िया कानी कड़वी कड़वी देखण। अच्छा। ना नणद नै रूस रै बोल रहा। हाँ। तो वा न्यू बोले, "के बात सै, बहू तो के माँ नाराज सी रहवै सै। बदल गई। हाँ, बदल गई। न्यू बोल्या, कोई बात ना। फेर बेबे वा एक दिन छोरा नै भी कहण लागी। अच्छा। सब किमे तो इन्हां नै दी जागा। अपणा खातिर भी राख ले किमे। न्यू बोल्या, मेरा है ना, माँ बापां नै मेरे ऊपर इतना खर्चा ला रख्या सै। हाँ। और तो के बूझेगी, म्हारा एक किल्ला था, वो भी बेच दिया मेरी पढ़ाई। वो भी बेच दिया। तो तू न्यू मान ले, इब तो इनका सब किमे मैं सूं। और? इन धोरै के सै? न्यू बोली, और सब किमे। तो वे न्यू लड़ाई करी गई, करी गई, कई दिन हो गए। हाँ। फेर एक दिन वो अपणा बाप ताईं न्यू बोल्या, पापा, या तो रोज न्यू राखै सै। हाँ, मजबूर कर दिया। हाँ, मजबूर कर दिया। फेर बाप नै बोल्या, बेटा, कोई बात ना, इसका है ना बच्चा पेट में सै। हाँ। बच्चा पेट में होणा जब एक आधी लुगाई चिड़चिड़ी हुआ करे। अच्छा। बोल्या, यो बाळक होया पाछै कोन्या रहवै। तो बेबे थोड़े दिन में उसकै छोरी होगी। अच्छा। छोरी होगी तो बेबे फेर छोरी अपणा होगी 1.25 महीना की, इतना तो बोली नहीं, सेवा करानी थी। हाँ। फेर बेबे उसकी माँ के फोन आ गए। हाँ। बेटी, थोड़ा बहुत मेरे धोरै पहुंचा। ओहो। और तू अपणा खातिर भी राखी, यो इन्हीं पे लुटा देगा सब किमे। हाँ, वो माँ सिखा हाँ, माँ सिखा, बेबे उल्टी उल्टी। तो बेबे घणे कई दिन हो गए। न्यू होंदे होंदे बेबे एक दिन उस नै लड़ाई करके नै, अर वो बहू नै छोरा पै हाथ ठा दिया। अच्छा। थप्पड़ मार दिया। हाँ। चाला पाड़ दिया भाई। फेर न्यू बोली, तमनै पकड़ा दूंगी, जेल में रुकवा दूंगी, न्यू सै, न्यू सै। तो बेबे वो डर गए, अक मसां तो नौकरी तै आई सै, अर कदे या पकड़ा दे, फेर या भी जांदी रहवै। और? तो फेर बोले, न्यू होंदी न्यू बोली, फेर वो अपणा बाप ताईं फेर कहणा न्यू बोल्या, बेटा, जो कुछ या कहवै ना वो कर दे, जब पकड़ा देगी तो बेटा क्या ही जोगा ना होगा। हाँ। फेर वा बोली, मैं तो है ना शहर में रहूंगी, किराए के घर में। हाँ। और आड़ै ना रहूं। हाँ। उड़ै चाहे। बेबे उसनै घर ले लिया। हाँ। रहण लग गया। बूढ़ा बूढ़ी गाम में रह गए, छोरी गाम में। हाँ। तो बेबे वा छोरी उनकै गोदिया डगर गए। डगर गए बेबे, एक दिन यो हादसा उसनै फेर उड़ै जाके कर दिया, हाँ। वाई लड़ाई। हाँ। उड़ै रुपये दे मन्नै म्हारै घरां पहुंचाऊंगी। हाँ। तो न्यू होंदे होंदे बेबे वो कति मजबूर हो गया। फेर एक दिन वो आपकै ढब्बी धोरै गया। न्यू बोल्या, रे, मेरे गैल तो न्यू न्यू बण रही सै भाई, माँ बाबू गाम में छुटवा दिए। हाँ। अर इब बोल्या, उड़ै भी मेरे गैल न्यू करै सै। न्यू बोल्या, अच्छा। बोल्या, हाँ। बोल्या, इब तो न्यू करिए, कैमरा ला दे। हाँ। अर उसमें उसकी रिकॉर्डिंग हो जाएगी ना वा, फेर तेरा कुछ नहीं बिगाड़ सकती है। अच्छा। तो बेबे उसनै तो ला दिया, ला दिया तो बेबे उसके भाई अर माँ आगे। आगे तो बेबे उनकै आगे फेर लड़ण लागी, उसनै तो फेर हाथ ठा दिया उसपै। हाँ। हाथ ठा दिया तो न्यू बोल्या, ओहो। अर तो आगे पार गई भाई, लग तो घर घर में बात थी। हाँ। अरे तो तुम दूर भी पहुंचा दिया मारण आली। फेर न्यू बोल्या, ठीक सै। बोल्या, तेरा मेरा तोड़ सै। बोल्या, तोड़ सै, तन्नै इसी फंसवा दूंगी, तू तो याद रखेगा। हाँ। बोल्या, तू क्यां नै फंसवा देगी? तो बोल्या, मैं फंसवाऊंगा। मैं फंसवाऊंगा। हाँ, उसनै तो बेबे वा रिकॉर्डिंग दिखाई दी। हाँ। न्यू बोल्या, देख, तू फंसेगी तो मैं फंसूंगा। हाँ। तो बेबे हाथ जोड़ण लागी, पां पकड़ण लागी। न्यू बोल्या, ये तो क्यों मैं पकड़, तू अपणा घरां जा। अच्छा। मेरी छोरी नै मेरे धोरै छोड़, अर तू अपणा घरां जा। तो बेबे वा करदी चालदी। करदी चालदी तो फेर आ गया वो गाम में अपणे माँ बाप नै। बोल्या, माँ, न्यू न्यू करी उसनै तो मेरे गैल। हाँ। अर मन्नै तो खंदा दी। बोल्या, अच्छा। बोल्या, इब न्यू करो, गाम में तै पांच चार बड़े बड़े माणस करो अर उनकै घरां चालांगे। अच्छा। बेबे लेके पंचायत डगर गया। डगर गया तो बेबे जाके ना वा माँ तो पड़ी टूट के ना। न्यू बोल्या, डट जाओ, डट जाओ जी, शांति करो। सारे सबूत हाँ, सारे दिखाऊंगा। बेबे उसनै सब आग दरवा दिखा दी। अच्छा। दिखा दी बेबे, माँ बेटियां की नीचे नाड़ी कर दी। हाँ। और सारी पंचायत नै बोल्या, बेटा, कोई फायदा नहीं इसका ले चालण का। हाँ। इसनै तो आज ओड़ अच्छा करया, तड़कै बड्डा भी कर सकै। बड्डा भी करे। इसनै नहीं दे। बेबे करके तोड़ आ गए, के किमे दे रख्या था। ना, सही है। बस तो करवा के साइन सुइन आ गया। हाँ। अर आण के फेर बोल्या, माँ, दुख भतेरे पा लिए, इब तमनै दुख नहीं पाण दूंगा। अच्छा। मौज तै तो अपणी बेबे की शादी करूंगा। हाँ। अर थारी सेवा करूंगा। फेर बेबे अपणे अच्छा घर देख के ना उसकी बेबे ब्याह दी। हाँ। ब्याह दी तो फेर कई दिन हो गए ना, जब बुड्ढा नै बोले, बेटा, ब्याह तो तू भी करा ले। हाँ, बोले, ना माँ, कोन्या करण दे। हाँ। बोले, बेटा, कुण तुम्हारी सेवा करेगा? कुण तेरी रोटी पोवेगा? कुण इस छोरी की संभाल करेगा? हाँ। हम तो इब चालण जोगे नहीं रहे। बेबे मान गया वो। अच्छे घर का रिश्ता आ गया फिर। आवेगा। हाँ, खूब खांदे पींदे घरां की अर सही आ गई बेबे। आण की नै बेबे खूब सेवा करै माँ बाबुआं की, अपणी नणद नै बुलावै, खूब राजी बोलै, खूब उस छोरी नै लाड तै राखै। अच्छा। हाँ, न्यू होंदे होंदे बेबे कई दिन हो गए। फिर उसका भी बाळक पेट पड़ गया बे। उसका हो गया छोरा। छोरा हो गया बे, खूब खुशी मनाई उननै, दो भाण भाई, उसनै कोई भेदभाव नहीं बेबे, हाँ। उसी ए उसनै छोरी लागै, उसा ए छोरा। सही थी वा। हाँ, सही थी बेबे, खानदान की छोरी। फेर न्यू होंदी होंदी उस छोरी का एक दिन जन्मदिन आ गया। अच्छा। तो वा न्यू बोली, आज तो इसका है ना जन्मदिन है, बाहर होटल में मना के आवां। अच्छा। बोला, चल पड़े। बेबे माँ बाबुआं नै ले गया, अर दोनों बाळक अर दोनों डगर गए। बेबे उस होटल में जिसे वो बड़े नै, मना के लिकड़े बाहर। बाहर लिकड़े बेबे, उसका भाई का ब्याह हो गया। अच्छा। ब्याह होंदे अर दोनों माँ बेटी बाहर काढ दी घर तै। अच्छा। हाँ। हाँ। वो तो होटल तै बाहर लिकड़े बेबे, लिकड़े तो वा कुर्सी के ऊपर तो माँ नै बैठा री, हाँ। अर पाछै तै पकड़ री अर भीख मंगवा। ओ तेरी तो। हाँ, या नौबत आ गई। हाँ। तो आ गई तो बेबे वो उस कानी देख के नै, our new एकदम चौंक गया। ओहो, या तो वा ए सै। वा ए सै। हाँ, फेर वो कुछ नहीं बोल्या, कुछ नहीं बोल्या तो वा न्यू बोली, के बात सै? बोल्या, इसी खुशी खुशी लिकड़े थे, अर तू तो एकदम और ढाळ का हो गया। न्यू बोल्या, तन्नै बता दियो? बोल्या, हाँ। हाँ। बोल्या, या अनाया सै, छोरी का नाम अनाया था। बोल्या, देख, या इसकी मम्मी सै। अच्छा। अर या इसकी नानी सै। बोल्या, फेर? हाँ। बोल्या, फेर के? बोल्या, देख कौन सी नौबत आ गई। आ गई। अर ना राज रजा थी। मौज ना मारी गई, हाँ, रहा ना गया, हैं? हाँ, तो फिर बदला ले लिया। हाँ, फिर वो घर आ गया बेबे, घर आण की वो न्यू विचार में बड़ रहा। हाँ। उसका न्यू विचार में आ री, अक जणू इनकी कुछ मदद कर दे। अच्छा। फिर आण की बेबे उस अपणी बहू आगै उसनै सारी बात बताई। अक या बणी थी, our new new इसनै मारे। फिर बोल्या, मेरा उसका वो थापड़ याद आवै है ना, जब मेरा भीतर कड़वा हो जाए। हाँ, फिर? हाँ, फिर न्यू बोली, देख ले, देख तेरी मर्जी, मैं तो इसकी मदद करेगा जब नहीं नाटदी। अच्छा। अर नहीं करेगा जब नहीं नाटदी। जब नहीं नाटदी। हाँ, मैं तेरी मर्जी, देख, मैं कुछ नहीं कहंदी थारे बारे में। फिर न्यू बोल्या, ना, मेरा तो कड़वा भीतर हो रहा, कुआं में पड़न दे, हाँ। मांगण दे भीख। हाँ। तो बेबे, तू न्यू मान ले, करणी का फल आगै जब आ जा। जब आ जा। हैं? जब उड़ै सासू ससुरा की सेवा करै अर मौज करै, हाँ। तो चाहे उसकी माँ नै भी फिर चाहे उड़ै राख दी, उड़ै। वो नाटै था। ना के नाटै था। फिर हद पार कर दी वरने, ए इतनी गरीब घर की बेटी रै, अपणा आदमी पै हाथ ठा दिया, चाहे अमीर की भी होवे बे। उसकी माँ नै करवाए तो बाद हाँ। भीख मंगवा दी। फिर ये देख ले के हाल हुआ उनका। हाँ। तो बेबे इसी इसी कोई ना करियो ना, अपणी अहमियत पर रह्या करो, घणी आगै ना लिकड़ो ना। राम राम।